नमस्कार, जय जोहार संगवारी हो। मैं आज फिर लाइव हूँ, अपन फिल्म के शूटिंग में हावंव। अउ मोर शूटिंग जो चलत हे, यहाँ भुवनेश्वर में चलत हे। अउ एक फिल्म हमन बहुत दिन से करत रहेन, ओकर गाना बचे रहिस हे, तो गाना करे बर हम यहाँ आए हन। अउ गाना करे में बड़ा मज़ा भी आथे, कार कि ए दरी एक नया स्टाइल के गाना बने हे। मोर लुक कैसे लगत हे, तेन ला बताओ, ठीक लगत हे धन नहीं? ये लुक के बारे में मैं चाहत हूँ आप मन के राय मिले कि कैसे लगत हे मोर नवा वाले लुक ह। अउ ये गाना हमन भुवनेश्वर में करत हन, मोर नवा फिल्म जो आने वाला है, जबरदस्त कॉमेडी फिल्म है। अउ ये फिल्म म मोर साथ आज जोन हीरोइन काम करत हे, तेन छत्तीसगढ़ के जाने पहचाने चेहरा है, सब झन ओला बहुत मया करथे। अउ ओखर नाम है लवली अहमद। हेलो, नमस्ते एंड जय जोहार। फिर से हम लोग, हम दोनों, अनुज जी और मैं, साथ में काम कर रहे हैं। जैसे कि उन्होंने कहा, हमारा एक फिल्म जानू सुपरस्टार, उनका गाना बचा हुआ था उसी के दौरान। और ये गाना, इंशाल्लाह, I hope that सबसे डिफरेंट होगा। बहुत ज़्यादा हम लोग कठिन परिश्रम कर रहे हैं। हमारे look wise, costume wise, dress up, everything आप देख रहे हो। Yeah, he is looking awesome, seriously, damn smart. So I hope so, आप लोगों की जैसे सपोर्ट मिलते आए हैं, बहुत सपोर्ट कीजिए और इसी तरह प्यार दीजिए। और ये फिल्म के लिए बहुत ज़्यादा एक्सपेक्टेशन है, because बहुत भरपूर मनोरंजन और हटके एक स्टोरी है, कहानी है। आप सभी लोग बहुत एंटरटेन करेंगे, बहुत अच्छा लगेगा। बस अभी तैयारी है कि आप लोग हॉल तक, थिएटर तक पहुँचे और ये मूवी का आनंद लीजिए। इसमें सबसे बढ़िया बात यह है ये फिल्म में कि ये फिल्म के म्यूजिक बहुत अलग तरह के म्यूजिक है। और जबरदस्त म्यूजिक बने, एक नंबर गाना है। ये गाना भी बहुत अच्छा है। और मोर लुक कैसे लगत हे, सब झन के मोला आत हे रिस्पॉन्स। मृत्युंजय भाई, आज मृत्युंजय शर्मा, मोहन साहू, लखन राजवानी जी, विवेक शर्मा जी, जयप्रकाश साहू जी, पंकज दुबे जी, किशोर कुमार साहू जी, कुश कुमार जी, राहुल सिन्हा जी, अउ अजय अनंत जी, अंजू निर्मलकर जी, के आर सूर्या यादव जी, पुरुषोत्तम साहू जी, तरुण नायक जी, देव यादव जी, looking beautiful both of you. Thank you देव भाई। राकेश कौशिक, thank you भाई। पंकज चंदेल जी, देवेंद्र वर्मा जी शानदार कहाथे, यानी छत्तीसगढ़ी में पिक्चर बनात हन भाई। फनेश वर्मा, तैं समझ में नहीं आय लगथे तोला, छत्तीसगढ़ी है, छत्तीसगढ़ी म बोलत हूँ जी। अउ लवली जी के मातृभाषा बांग्ला है, वो हिंदी बोले ल जानथे, छत्तीसगढ़ी बोले ल नहीं जाने, तेखर सेती हिंदी में बोलत रहिस हे। जाने का यार, तुमन कुछ, तुमन ला बोले बर मौका चाहिए। गजेंद्र साहू जी, thank you. के आर सूर्या यादव जी, विनोद साहू जी, राजकुमार साहू जी, अउ खिलेश्वरी, अशोक उपाध्याय जी, बिल्लू धीवर जी, सब झन के लगातार, गौरव सिंघल जी, अशोक कुमार चंद्रा जी, केशव साहू जी, मनमोहक आपके लुक हा भैया। अरे thank you भाई, thank you all of them कि आप सभी लोग इतना सपोर्ट करते हैं, इतना कनेक्टिंग होते हैं हम लोगों को, ताकि इतना ज़्यादा हम लोग इंस्पायर्ड होते हैं कि बहुत अच्छा, बहुत अच्छा अच्छा चीज़ आप लोगों के सामने लाए। हाँ, ये बहुत अच्छा बात बोले यश सोनवानी है कि एक्सपेरिमेंट तो करथन भाई हमन नया नया तरीका के, और ये लुक में भी थोड़ा से ये गाना पर हमन अलग लुक ले हन। और विनोद उपाध्याय जी, thank you. सब झन के आप मन के साथ रथे, अउ हमन कोशिश करथन कि नवा नवा लुक, नवा नवा तरह के गाना, नवा नवा तरह के फिल्म आप मन बर बनान। लेकिन मैं एक चीज़ जरूर कहूँ, ये फिल्म के नाम तो अभी हमन तय नहीं करे हन एकदम पक्का, लेकिन दू ठन एक नाम अभी हमन विचार करत हन। आप मन बताहू भी कौन से नाम अच्छा है, जानू सुपरस्टार या फिर माधव बैंड वाला, का टाइटल अच्छा है? I will go for जानू सुपरस्टार। सो मुझे लगता है सब लोग मुझे सपोर्ट करेंगे। What do you say? अब तुही मन बताओ भाई कि का टाइटल अच्छा रही। जय सतनाम लोकेश डाहरे जी, कृष्णा मानिकपुरी जी, न्यू ईयर न्यू हेयर styles, हाँ बिल्कुल कृष्णा भाई, एस के सेठिया जी, राम राम, सुनील यादव जी, राम राम भैया, हितेश क्या मालाकर जी, विजय सिन्हा जी, काफी सारे लोग लाइव में हैं, तो सबका नाम इतना जल्दी स्क्रॉल हो रहा है, हम लोग मिस कर रहे हैं। हाँ। Don't mind. और ये मैं बोलहूँ, गोठियाए बर बोलहूँ मैं हीरोइन ला घलो छत्तीसगढ़ी में। जानू सुपरस्टार अच्छा लगथे। माधव बैंड वाला बर भी वोट होगे, एक एक वोट आए हे। एक झन माधव बैंड वाला कहाथे, एक झन जानू सुपरस्टार कहाथे। जानू सुपरस्टार दो, दो होगे। तीन वोट मेरे नाम पे दो होगे, है ना? अच्छा, और मयारू गंगा हवे ना? हाँ, हाँ, मयारू गंगा छरे, हाँ। आपके हिसाब से दोनों बहुत अच्छा है भैया। Thank you. अच्छा, और जानू सुपरस्टार बने हे। अच्छा, जानू सुपरस्टार अच्छा है। यस। अच्छा, सब झन जानू सुपरस्टार बोलत हे। ठीक है, ठीक है। One of the finest Chhattisgarhi movie title so far. अच्छा, अरे वाह। तो का है भाई, तेन ला बता। तोर डीपी बढ़िया है, मोर बीपी बढ़ाए मोर बीपी। तोर डीपी बढ़ाए मोर बीपी, बढ़िया टाइटल बताए जी। जो नाम स्टोरी को मैच करे वो नाम रखो। अच्छा, जानू सुपरस्टार, ठीक है भैया। अच्छा, तो अब आप सब झन जेन मन नहीं सुन पाए हो, तेन मन ला पूछत हँव, मोर फिल्म के दू ठन टाइटल सोचे हन, जानू सुपरस्टार या फिर माधव बैंड वाला। जेन टाइटल आप मन ला अच्छा लगे तेन बताओ। जानू सुपरस्टार पर ज्यादा वोट आत हे मोला। यस। तो जानू सुपरस्टार देख सकथन। और जानू सुपरस्टार पर ही ज्यादा आत हे भाई, हाँ। और ओहो, सब झन जानू सुपरस्टार ही बोलत हे। और माधव बैंड वाला नहीं, हाँ। Don't vote for Madhav band वाला। ठीक है, नहीं, ये तो विचारार्थ है। अब आप मन के जैसे राय रही, तेखर हिसाब से हमन हा एखर फिल्म का नाम ला रखबो। अउ आप अतका झन लाइव देखत हव ये फिल्म, अब मान के चलो कि आप मन कह दे हव तो फिल्म का नाम जानू सुपरस्टार रखबो। ये फिल्म के गाना अभी नहीं सुनाहूँ, बाद में जरूर सुनाहूँ, लेकिन पिक्चर जबरदस्त है, एक नंबर कॉमेडी है पिक्चर में। अउ टोटल फुलटू कॉमेडी है, परिवार के साथ आप देखे ल जा सकत हो, ऐसे फिल्म है। लोकेश जी, दबंग दरोगा साहब ला जय जोहार। लोकेश डहरे जी, हाँ भाई, जानू सुपरस्टार पर ज्यादा वोट आत हे। अउ हित्तू गंगवीर जी, जानू मोर जान, अच्छा, जानू मोर जान, ये सलाह देथे। आहा, इंग्लिश में नेम खास लगथे, पर अच्छा, ठीक है भाई। अनुज भैया सुपरस्टार लिख दिए, वाह। अरे भाई, जानू सुपरस्टार, ठीक है। हाँ, अउ हाँ जी। हमन हा अउ लगातार लाइव होत रहिबो, आप मन से बात करत रहिबो। गाना मैं बाद में सुनाहूँ, आज तो नहीं सुनाहूँ। तो सब झन ला बहुत बहुत शुक्रिया। और ये लुक मोर कैसे लगिस, तेन ला तो आप मन बता ही दे हव। अभी मैं अउ बाकी के काम ला करके फिर आप मन ला लाइव जाहूँ। Thank you very much, आप मन मोर साथ अतका झन लाइव रहे, अतका सारा कमेंट दे। अउ हाँ, राय देत रहिहू, मैं देखहूँ एमा कौन कौन का का बोलिस तेन ला। ठीक है, thank you very much, जय जोहार।